बुझा जे अपन धंधा कर रहल बिया अगर गांसा में धर लेलस त देखियो करना कैसे आ लड़का लो मानत है न के काका एकनिए पर भीड़ रहता लो हमने के लोग 2-4 रुपया दे देला ए बाबा हिली पैसा आ एकनी के पैसा लइकवा देले सन हां 10 टकिया वाले लेके अच्छा चलिए हमारे पाहुन 1000 जागा महादेव हो जगाओ महादेव हमरा ये लगे बुझात के महादेव कोई के सुतल बड़े ई लो जाग जाता उ सुतल रह जाता अब महादेव को हमनी के जगाई ये दुनिया के जगौले बा आओ राम जी के फोटो के ऊपर फोटो टांग दिया था के कर लीलम दीदी के हरेंद्र भैया अब हरेंद्र भैया सिवान जिला अमरोली सर कहूँ अब लीलम मर गई अब कहते समौगी जे लीलम दीदी दिल्ली में अवतार ले बताई पार्वती गली त फोन ना कोइली सीता गली त फोन ना करी लीलम फोन कर देले आ चर्चा होई बिहार में आ जन्म ली है यूपी में ऑपरेटर भाई ए जी हगोला त हमरा डर लागल का ओ जी एगो मास्क लगा लो अच्छा वायरस ना इन्फेक्शन हो आजा आ सबसे वीआईपी बीमारी हुए उतना मजा ला को बीमारी नहीं ना जेकरा हो जाला अच्छा दुनिया कहां वैसे कोनो मतलब नहीं के जब उनका ठियाम चालू हो जाए अच्छा भाई का हाल बा ठीक है बा गहूं भइल पाला मार देल सरसों भइल त लाही ले गई हगुआइए त बुझाता जे जहाज पर घूमता रहे अच्छा आ जब पानी छोड़ी त जहाज पर से बिना पैराशूट के नीचे आ जाए आ हगुआए में बड़ा मजा आवेला हगुआवे लाल त बुझाइल कि ससुरारी गई बाड़े सारा के बैठल बाड़े सारी कतर की पौना चाय ले आई नाश्ता ले आई अरे बाप रे आ जब पानी छोड़ी त बुझाई जे बहिन राखी बनती गाची पर से बनबे के लिए आई ए कनियो के होला ऐसा में बंगाली लोग के ना नचाई ऐसे पंजाबी ना राजस्थानी का हम नचाई जय हो हमार बात खूब बन रही सब वो गांव के सब कोई हमारे रिश्तेदार राम राम जीजा जी जयथर के सारा लोग लड़का जितना लोग सबे भगना के स्वरूप गार्जियन सबे पाहुन के स्वरूप हम सबके अभिनंदन स्वागत करत रउलो से निवेदन करो जावना गांव में ऑर्केस्ट्रा आवता आउ कलकत्ता वाली आवतरी सन ओकनी के हाथ में रुपया नहीं के देबे के काहे अक्सरहा ओकनी के अठियाम होला और वो लोग मार्का बता देते हैं जो चिन्हाई केगा नचबो करी तो अखंड संयम चालू को कैसे बुझा जे अपन धंधा कर रहल बिया अगर गांसा में धर लेलस त देखियो करना कैसे
आ लड़का लो मानत है न के काका एकनिए पर भीड़ रहता लो हमने के लोग 2-4 रुपयो दे देला ए बाबा हिली पैसा आ एकनी के पैसा लइकवा देले सन हां 10 टकिया वाले के अच्छा चलिए हमारे पाहुन हजार के स्नेह भगवान से निवेदन करो महादेव के कृपा खूब बनल रहे। वाह वाह ये कनी के 10 रुपया दिले सलई को बड़ा मेहनत से ताकि केहू के कनी को अंगुरिया धरा जाओ। यहाँ अंगुरिया धइले सलई का बा टावर जल छोला के भन भन पकड़ अगर बात देखी के उपद्रव क के पैंट खोल के फेंकते तर सारा गोबर ले जाके आलू के खेत में वही महादेव के चर्चा करे के सबके गोड़ लगते हैं सबके वो गांव भर के लोग का गोड़ लगता है सब है हमारे पूजनीय बा अब उनका बाबू लगता उनको धइले अच्छा आ हमरा हाय मित्र बड़े इनका है ने दुआरा पट जाम होता आ वो ने उनका पिछुआरी अड़ जाम बबुआ दोनों आदमी हमारे बहुत प्रिय लोग हो हम भगवान से कामना करो जले हम दुनिया में रही तले रुअल के हम दर्शन करते रहे। उहे माता पार्वती जाके जन्म लेली कहा राजा हिमांचल के घर में। अब राजा जब देखले कि बेटी के जन्म भइल बा तो लगले बधाई बजावे कि वाह हमरा घरे लक्ष्मी आ गई। बजना बजाना हो बजना बजाना हेलो मैं गौरा के जाना बजना